करो। और अबे पोस मशीन री बात करो तो वा पोस मशीन माथी राशन लीधो के नहीं लीधो, उवां री भी आपणे बात करवी पड़से। ए सारी चीजों रो आपणे मंथन करवो पड़से ने जरे जाइने सरकार। बाकी आपणे खेतर में मेह वरे मारा भाई, आ सीधे सादो मोटो उदाहरण दो रो। खेतर में मेह वरजे, अगर जाइने हळोतरो नी करो, अगर जाइने थे थारा खेतर में वावणी नी करो, तो थारा खेतर में बाजरी बीजी कोई नी उगे, गुवार कोई नी उगे, मोठ बीजी नी उगे। पछे ओडे तो खेड़ उगवा रो है, अने वो बुडला में काम आवे, उगर मोती बाजरी री बोरी अने भराए। सरकार री योजना जरूर आवी है, पण वा योजना ने घर हुदी लेगवा री जवाबदारी आपणी है। फॉर्म भरवा रो काम आपणो है। प्रधानमंत्री फसल बीमा योजना रे मों एक भी आदमी जाइने ओ नी कीधो के मारे बीमो करावो है। उगरे मों बैंक रो लोन जरा हतो, उगरे थ्या थ्या। पण बीजा भाई ने मों कीधो जरा को के, सा के मोन तो के आ ठा नतो। अरे ठा नतो तो मारा भाई पूछो, मैं तो जवाब देवा ने तैयार हूँ। मैं थाने कई ही कहूँ, पण थोरे किया खसरा में खेतर थोरो है, कऊं वावणी करी है, वो तो भैया मोन ठा नहीं है, वो वावणी ने खेतर रो खसरो तो थोरे ज बताड़वो पड़से, जमाबंदी तो थोरे लावणी पड़से। पछे हाव के घरे बैठा बैठा बात तो था, उगा में समस्या आवे, पण मैं केम योजना रो क्यों, उगा रो भी कारण है मारा भाई। कई वरा मणे आज प्रधानमंत्री फसल बीमा योजना है, यार में एक कमी मारा में આવી હતી। लोन लईने जे काम करे, उगारो तो बीमो થાય परो है, पण वगर लोन वाळा ने बैंक वाळा ना पाड़ी परी। मैं मारा खुद रा खेतर रे वास्ते मैं फोन करियो बैंक में, और बैंक वाळा ने कीधो मारा खेतर रो वीमो करावो। बैंक वाळो के साहब लोन ल्यो तो થાય। अरे भाई, लोन नहीं जोईतो मारे तो, कऊं मन बीमा रो अधिकार नहीं है? वो के साहब मोन ठा नहीं है, मूं पूछीन कहूं। अने उरे 2 दिन रे केड़े जख बनावीने बेटा रे वीमो करवो पड़्यो, केम के वो कायदा में लखेलो है के वीमो करवो है उरे। अने वो वीमो मैं करायो, जेम आप सबने कहूं के जे कमी पेशी वे वो मोने क्यो, मैं वो कमी पेशी रे वास्ते लड़जो, अने थोने थोरो हक देवरावा री 100% गारंटी ल्यो। बशर्ते कई जणा के के साहब के नहीं, थोने एमपी बनाया, अपना वोट दीधा रा, हवे के मोरे तो बाजू थावो જોઈએ। देखो भैया, भगवान शंकर रो मंदिर वे, ओपे माथे जाओ, शंकर रे ओडे बंदर रे माथे जोरदार ओपे को के प्रतिष्ठा करो, एंडो सड़ावो, करोड़ों रुपया खर्च करो, पछे मंदिर में जाइने आपणे भगवान शंकर ने कोन में केवो तो पड़े ने के भगवान मारे आ थोड़ी कमी पेशी है, थोड़ो आशीर्वाद दीजे, क्यो तो हो के नहीं क्यो? है तो मूं तो मनख मात्र हूँ यार, मनुष्य हूँ, मूं तो थोरो वाळो हूँ, थोरो जो भाई जो, थोरो भाई हूँ, तो थे अगर मने केजो तो जरूर मूं करी हकूं अने सरकार हुदी पहुंचाड़ूं। प्रधानमंत्री मोदी ने कहूं, वसुंधरा राजे ने कहूं के मैडम मोरे या काम रे मोय आ कमी पेशी, जेवी रीते मने किसानों रे जे वीसीआर भराए, वा किसानों रे वीसीआर री मैडम ने मैं चर्चा करी। मैं कीधु मैडम, मारो किसान चोर नहीं है, मोरे जमीन रे मोय जे पाणी जाई रियो है, अगर 10 फुट पाणी ओड़ू जाए, ત્યારે मोरो खेडूत बिचारो एम विचार करे के मूं एक भोंगळो घाली।